छत्तीसगढ़ महतारी के कोरा में जियत हे, छत्तीसगढ़ महतारी के अन्न ला खावत हे, लेकिन छत्तीसगढ़ महतारी ला जब स्थापित ए जगह करे हे, तो आनन फानन में तत्काल रख दे, ना पूजा पाठ करे, ना कुछ करे। एक नारा हे ना, तड़फड़ छत्तीसगढ़, अइसने वाला बूता करे हे मन ह। अउ जबरन तो जबरन हमर छत्तीसगढ़िया भाई ला फंसा हे जो। छत्तीसगढ़ में लगातार छत्तीसगढ़िया पुरखा मन के अपमान होवत हे, बर्दाश्त से एमन ऊपर जा चुके हवे। छत्तीसगढ़िया समाज मन कब कब जागही, समझ नहीं आत। का हमर मन के गर्दन अलग होही तब जागहू का? अगर हमर मन के गर्दन अलग होही, जागहू के हो ना, तो हम गर्दन अलग करे बर तैयार हन। जेकर कोई एक पगला व्यक्ति हे, तेला एमन ह पुलिस प्रशासन पकड़ के लाए कि अपराधी पकड़ा गे बोल के, लेकिन ये एक झन के काम नो हे। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम है कान्हा राजपूत, आप मन देखत सीजी भास्कर। आप ल पता है, आज से कुछ दिन पहले बहुत दुखद घटना होय रहिस हे। छत्तीसगढ़ महतारी के गर्दन ल अलग कर दे रहिन हे। वो जगह म हमन खड़े हवन। फिलहाल वो जगह म छत्तीसगढ़ महतारी के दूसरा मूर्ति लग गया हवे। और जो लोगन मन रहिन हे, जो क्रांतिकारी काम करे रहिन हे, जेमन के अथक प्रयास के बाद छत्तीसगढ़ महतारी की मूर्ति लगिस हे, ओमन संग म खड़े हवे, ओमन बात कर, संतुष्ट हवो? संतुष्ट हमन नइ हन, काबर कि आनन फानन में मन हा छत्तीसगढ़ महतारी ले जगह रख दे, और छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति फाइबर वाला मूर्ति रख दे हवे। बिहनिया 5 बजे लगाए। बिहनिया एमन डर हे मन ला, बहुत शासन प्रशासन ला बहुत ज्यादा डर हे, काबर कि अगर कोई भी महतारी, अगर कोई भी देवी देवता ला अगर हमन ह स्थापित करथन, तो ओकर पूजा पाठ रीति रिवाज से हमन ओला स्थापित करथन। लेकिन ये शासन प्रशासन पता नहीं छत्तीसगढ़ महतारी के कोरा में जियत हे, छत्तीसगढ़ महतारी के अन्न ला खावत हे, लेकिन छत्तीसगढ़ महतारी ला जब स्थापित ए जगह करे हे, तो आनन फानन में तत्काल रख दे, ना पूजा पाठ करे, ना कुछ करे। और हमन ये जगह बोले रहेन कि महतारी के मूर्ति कांसा के मूर्ति होना चाहिए जगह, पीतल के मूर्ति होना चाहिए जगह में, लेकिन ये मन ह फाइबर के मूर्ति ला के रख दे हवे, तो एकर से हमन संतुष्ट नहीं हन। अच्छा, आप मन जब महतारी की मूर्ति लग गया हवे, ओकर बाद भी आज आप मन प्रेस कॉन्फ्रेंस में बताया हो कि आप मन जो है 31 अक्टूबर के रायपुर बंद के आह्वान करे हो, तो का जरूरत पड़ गई जब मूर्ति लग गई तो? छत्तीसगढ़ में लगातार छत्तीसगढ़िया पुरखा मन के अपमान होवत हे, बर्दाश्त से एमन ऊपर जा चुके हवे। देख सकते हो, एकर से पहली बसना में मोर शहीद वीर नारायण सिंह जी के मूर्ति ला तोड़ के कचरा गाड़ी में फेंक दे रहिस हवे, और वहाँ संपत अग्रवाल जी के नाम आ रहिस हे। ओकर बावजूद भी नामजद होइस, तो ओकर बावजूद भी ओला ना पकड़िस नहीं, ना कुछ नहीं करिस, और वही भारतीय जनता पार्टी हा ओला टिकट देके विधानसभा के सदस्य बना दिस। वैसने गुरु घासीदास बाबा के फोटो ला शौचालय में चिपका दे रहिस हे। मतलब मोर पुरखा मन के घेरी बेरी अपमान होवत हे, और एमन हद से पार कर दी। मोर छत्तीसगढ़ महतारी के गला ला काट के, दोनों हाथ ला काट के, जहाँ पेशाब पानी करथे वहाँ फेंक दे रहिस हे असामाजिक तत्व के व्यक्ति मन। लेकिन ये जगह चारों तरफ कैमरा लगे हवे, और जेकर कोई एक पगला व्यक्ति हे, तेला एमन हा पुलिस प्रशासन पकड़ के लाए कि अपराधी पकड़ा गे बोल के, लेकिन ये एक झन के काम नो हे। यहाँ साजिश रचे जात हे लगातार छत्तीसगढ़ में। छत्तीसगढ़ महतारी ओकरो, यहाँ के जो मुखिया बने ओकरो महतारी हे, छत्तीसगढ़ महतारी जो विपक्ष में बैठे ओकरो महतारी हे, लेकिन पता नहीं छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के पुरखा मन के काबर ऐसन अपमान होवत हे। और ये इस समय आने वाले रहे, जो पकड़ाइस हे जो आदमी है, ओकर नाम मनोज कुर्रे बताया जात हे, वो सारंगढ़ के निवासी शायद। तो बहुत सारे लोगों मन कहना भी है कि जब अगर तोड़िस अगर वो, तो रिकॉर्डिंग वकॉर्डिंग नहीं मिलत हे, या कौन तोड़िस हे, हम कैसे मान लेवन, ऐसे कहत हे। ये मन हा अगर पकड़े हवे ओला, तो ओला ओकर जूम में जो जूम करके देखे कैमरा में कि ओला उखाड़त हे, नहीं उखाड़त हे, मन कोई भी ला के एमन हा थाना में गिरफ्तारी दिखा दे हवे। काबर एमन सोचत हे कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी भव्य रूप से एक आंदोलन मत कर दे, एकर सेती गिरफ्तारी ले मन दर्शाए गए हे। 31 तारीख के मन हा रायपुर महाबंद के ऐलान जोहार छत्तीसगढ़ पार्टी, छत्तीसगढ़िया क्रांति सेना करे हे और जम्मो छत्तीसगढ़ में जतका भी निवासी हे, जतका भी संगठन हे, राजनीतिक दल हे, सब जिए खाए बर जो व्यक्ति भी यहाँ आए हे, ओहू ला मैं कहना चाहता हूँ, छत्तीसगढ़ महतारी तोरो महतारी हे और छत्तीसगढ़ महतारी बर एक दिन 31 तारीख के महाबंद में आप मन सहयोग देवा। काबर आप जियत खात हो तो डेली हो, बिजनेस करत हो डेली करत हो, आप धंधा पानी करत हो डेली करत हो, लेकिन एक दिन छत्तीसगढ़ ला, रायपुर ला बंद करे के आह्वान जोहार छत्तीसगढ़ पार्टी, छत्तीसगढ़िया क्रांति सेना करे हे, ओमा आप मन भागीदार बनाओ। अच्छा, एक बात बता भाई, जो दिन रहेस, जब महतारी के मुंडी ला सबले तोरे प्रथम दृष्टि में तोरे हाथ आई रही, समझ चेहरा दिख रहा है, अभी बन गया हवे, बहुत भावुक रहे हो आप मन भी, तो क्वालिटी देख करके, भगवान की मूर्ति देख के अभी का कहना चाहत हो? एमन तो हिर्री लगे ना, फिटकिरी वाला काम करे हे। देखो, ये कोई बूता हरे का? तड़फड़ छत्तीसगढ़ के नारा एकरे बर बना हो का तुमन ह? कौन से तरीका में? ये देखो, ये देखो। आप मन देख सकथो। भाई दिखा दी वो कैमरा पर्सन, ये देखो। अगर इसने ही बूता करना है तो मत करो। फिर से अपमानित करे के कोशिश करत हो तुम। काट दे, काट दिए। आप मन देख सकत हो कि कुछ दिन पहले की बात रहिस हे, छत्तीसगढ़ में पूरा भावुकपन रहिस हे, छत्तीसगढ़ रोवत रहिस हे टाइम में। अभी एला बनाए के कोशिश करिस हे, ओहू में लीपा पोती काम में देखो। मात्र बात करे आ रहे हैं, ये ताजा उदाहरण देखा ओकर। ये हिलाइस भी नहीं हाथ ला, ऐसा नहीं कि जबरदस्ती फोर्स लगाए होही, अपन मैन पावर यूज करे होही। एला मात्र ऐसे करिस हे, मोर सामने के बात ला देखो। बता भैया। ना फिटकिरी वाला काम चले हे, एक नारा है ना, तड़फड़ छत्तीसगढ़, ऐसने वाला बूता करे हे मन ह। अउ जबरन तो जबरन हमर छत्तीसगढ़िया भाई ला फंसा है, जो कि सतनामी भाई हरे, मन ह कहीं ना कहीं राजनीतिक षड्यंत्र रचत हवे सत्ता में बैठे सरकार। फिर से बलौदा बाजार वाला घटना ल दोहराना चाहत हवे मन ह। समझ लो छत्तीसगढ़िया हो, एमन आपस में लड़ाए के बूता करत हे। बहुत बारंबार कहत हूँ, अगर अभी नहीं समझहू कि कल के डेट में उहीच बोलहूँ कि कुछ दिन पहली छत्तीसगढ़ महतारी घेंच ला काटे रहिस करके, देख में तुहर महतारी बहिनी घेंच ला काटही। अच्छा, अउ अभी तो हमन बना दिन, बना दिन, संतुष्ट हवो नहीं? मैं बिल्कुल संतुष्ट नहीं होगा। तो नहीं, आप अपन तरफ ले ला। नहीं, छत्तीसगढ़ में पैसा कमी हवय का है? हमर अजीत जोगी जी कहे रहिस हे, छत्तीसगढ़ में इतना पैसा है कि साल भर पूरा भारत देश ला बैठ के मांदी खवा सकथन। तो का छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति बर पैसा नहीं है? फाइबर के मूर्ति डाल दे हो तुमन ह, है भाई? छत्तीसगढ़ हरे, छत्तीसगढ़ में कांसा के मूर्ति रहना चाहिए छत्तीसगढ़ महतारी के। देखो फाइबर के लगे है यार, फिर से कल के डेट में कोई आही, फिर तोड़ दी, फिर छत्तीसगढ़, 3 करोड़ छत्तीसगढ़िया मन के आस्था ल ठेस पहुंचाथे मन। हमरे पैसा, पैसा है। हमरे पैसा, वो देख लो। जब अपन पेट्रोल ले जात हो, डीजल ले जात हो, राशन पानी ले जात हो ना का भैया, टैक्स पटाथन, हाँ। एमे ले गुजरबो हमन ना, तो चलाना जाथे बिना हेलमेट के, हाँ। ट्रिपलिंग लाउड चलाना जाथे, हमर पैसा देथन, ओकर बावजूद इतना सारा घटना घसीट के लगे रहिस आप मन ला। हाँ। वो सब चीज देखे के बावजूद ये सब घटना देख का कहिया हो जाता हो? का बोलबे भैया, इतना दुख दर्द लगथे ना ये सब चीज ला देख के, इतना दर्द। मोला तो ये षड्यंत्र लगथे छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ल तोड़वा के। मोला तो ऐसे लगथे अटल बिहारी वाजपेयी के मूर्ति डलवाना लग रहिस ये जगह। मोला वही लगथे, सीधा सीधा वही लगथे मोला। काबर की तो छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति टूट गे, और कोनो आन पुरखा के अगर मूर्ति इसने टूटे रहितिस तो आज देख लो आन पुरखा के बारे में गलत गलत टिप्पणी बोले करके आन पुरखा, वो आन समाज के मन आज एक्टिव हो गए, लेकिन हमर छत्तीसगढ़िया समाज मन कब जागही, समझ नहीं आत। का हमर मन के गर्दन अलग होई तब जागहू का? अगर हमर मन के गर्दन अलग होई, जागहू के हो ना, तो हम गर्दन अलग करे बर तैयार हन। संगियो, अभी आप मन सुने हव छत्तीसगढ़िया क्रांति सेना जोहार पार्टी के लोगन मन के बात गोठ ला। पहली अभी हमन कहे रहे हैं, जब रात के होए रहिस हे, जब टीकेएस में रहिस हे, जब वो प्रथम दृष्टि में देखी, तभी हमन आयन कहेन सुरक्षा के बात रहिस हे, अभी भी सुरक्षा के बात रहे। इतना सम्माननीय मूर्ति, इतना आस्था ले देखे जाने वाला मूर्ति, एक जीवित मूर्ति जेला छत्तीसगढ़िया मन पूजथे, और सुरक्षा के बात अभी भी है, तब वो रहिस हे, वो सब सवाल आप मन बताइए। दूसरा, छत्तीसगढ़िया क्रांति सेना मन 31 अक्टूबर के रायपुर बंद के आह्वान कर दे, ओकर बारे में अपन का सोचथव, अपन कमेंट बॉक्स बताइए। बाकी ये मूर्ति के बारे में जैसे भैया मन संतुष्ट है, आप मन बताइए कि आप मन ला का लगथे कमेंट बॉक्स में। मैं हूँ कान्हा राजपूत, आप मन देखो सीजी भास्कर, रायपुर।